मंदर का काम है धार्मिक चुटकुले। हाँ जी, वो एक गाम में महिला प्रतियोगिता करवा दी, महिलाओं की दौड़। अर वो सादा आदमी, वो चौकीदार, वो बुला लिया। न्यू बोल्या, भाई, गाम में मुनादी कर दे के तड़के महिलाओं की रेस है। बोल्या, जी ठीक सै। इब वो गाम में मुनादी करण आ गया, एक चौक पर खड़्या हो गया, उड़ै मार्या रुक्का। न्यू बोल्या, सुणियो चौधरियो, तड़के 10 बजे गाम के स्कूल सरकारी में आ जियो सारे, अर मान सम्मान भी करणा है। वो गाम आळे न्यू कहण लागे, रे के प्रोग्राम है? बोल्या, गाम की लुगाई भाजेंगी। हो जाता है, हाजिर जवाबी इतनी है। वो एक छोरी 30 साल तै ऊपर टपगी, पढ़े, घर के ब्याह नै कहवैं, नाट ग्या। बोल्या, ना, इब्बे नी, जब मैं अपणे पैरां पे खड़ी हो लूंगी, जब करवाऊंगी ब्याह। एक दिन उसकी दादी समझाण लागी, आए लाडो, हे ब्याह करवा ले। बोल्या, दादी, इब्बे नी। आए, और कदे? बोल्या, दादी, मैं अपणे पैरां पे खड़ी हो लूंगी ना, जब करवाऊंगी। उसकी दादी न्यू बोली, कितने साल की होगी? बोल्या, दादी, इब्बे तो मैं 31 साल की होई हूँ। बोल्या, ए भाई रोई, तेरी उम्र में तो, बोल्या, मैं रांड भी हो ली थी। योगेश होंगी, क्योंकि आजकल तो हम देखो हो, अक बस शाम नै ठीक ठाक सोया था, सवेरे उठ्या ही नहीं। क्यों, हंसते बोलते तो सैं ही नहीं। कई आदमी तो प्रोग्राम में पूरा प्रोग्राम खत्म हो जाएगा, न्यू बैठे रहेंगे जणू आँच आगे बैठे हैं। हंसणा चाहिए। सालाना प्रोग्राम है, साल भर में प्रोग्राम आवै, हंसणा चाहिए। अर अपणा हाजिर जवाबी देखो, हरियाणा की हाजिर जवाबी की भी अलग बात है। वो एक गाम में, जो गुरु अपणे यो चंडालिया में मंदिर है, न्यू एक गाम में एक बाबा जी का डेरा, अर कई भगत बैठे। एक दिन वो बाबा जी न्यू कहण लाग्या, बोल्या, भगतो। बोल्या, हाँ बाबा जी। बोल्या, भाई, इस मंदिर का भी सुधार करवाओ। बोल्या, बाबा जी, आदेश करो। बोल्या, भाई, वो बाबा जी ब्योंत देख के, जिसका जिसा ब्योंत देख के जिम्मेवारी लाण लाग गया। बोल्या, भाई भगत, तन्नै एक कमरा बणवाणा है। बोल्या, बाबा जी, कोई दिक्कत नहीं, बणवा देंगे। भाई भगत, तन्नै एक बरामदा बणवाणा है। भगत जी, कोई दिक्कत नहीं। भाई, तेरी ओड़ तै सिमट आवेगी। बाबा जी, कोई दिक्कत नहीं। किसे कै ईंट ला दी, सारा काम करवा दिया भाई, गेट, कोसा के चार दुआरी, सारा काम हो गया। अर एक भगत पाछै बैठ्या बैठ्या बीड़ी भरै। बाबा जी की निगाह गई। बोल्या, भगत। बोल्या, हाँ बाबा जी। बोल्या, भोलू, तू के काम करेगा, तू बता भाई। बोल्या, बाबा जी, काम तो सारा हो लिया। बोल्या, मैं तोता बांध दूंगा। तो अपणे हरियाणा की हाजिर जवाबी भी अलग है। अब आपके बीच बहुत ही बढ़िया गाने वाले महाशय नरेंद्र दादरी तोए के लड़के भाई यश, उसके बाद भाई विकास नडाणा। तैयार रहे भाई। कमजोर हो रह्या, नाई धोरै ढाडी बणवाण चल्या गया। अर वो नाई के कर रह्या, जो कमजोर आदमी आवै उन खातर एक काठ की गोली ले रह्या, अर वा काठ की गोली मुंह में दे दे, our वो न्यू को हो ज्या, अर वो ढाडी बणाए दे। फेर न्यू कह, भाई, इसनै दूसरी साइड कर ले, वो फेर दूसरी साइड कर ले। उन्नै देख्या, भाई, सौदा तो लफड़ा ए का है। न्यू बोल्या, मास्टर जी। बोल्या, हाँ जी। बोल्या, जै या बदलदी हाण भीतर चली जा तो? वो नाई न्यू बोल्या, जा सकै है भाई। बोल्या, फेर के हो? बोल्या, होणा के है, जुकर और धो के दे के जा, तू दे जिए भाई। अब हमारे बीच भाई विकास नडाणा। कहण की बात न्यू बोल्या, कह तो मैं रहा हूँ, कह्वावै यो गाम है, ठीक है ना? रांडा है के तू? कोई नहीं, राम तेरी भी सुणै, बाकी सुणन सुणाण नै रह कुछ नहीं रहा है। जोहड़ में मच्छी गिरवाई थी, सारा गाम दुखी हो रह्या। एक दिन डीसी साहब का दौरा हो गया। डीसी साहब गाम में आए, जी कोई गाम की समस्या हो तो बताओ। सारा गाम खड़्या हो रह्या। न्यू बोल्या, डीसी साहब, सारा गाम की एक ए समस्या है। बोल्या, क्या जी? सरपंच साहब नै जोहड़ में मच्छी गिरवा दी, भैंस महंगी हो रही है, जोहड़ में जा है, अर ये मच्छी उनके थणां नै काट दे हैं। सरपंच साहब नै घणे दुखी कर दिए। डीसी साहब नै बोल्या, जी आपकी बात पर गौर किया जाएगा और जोहड़ की सफाई करवावांगे। इब एक भाई बीड़ी मार रह्या, रंडा हूँ, वो खड़्या होया, हाथ जोड़ के न्यू बोल्या, जी मैं भी बोल सकूं हूँ? गाम आळे न्यू बोले, भाई बोल, तू भी बोल, तेरा भी हक सै। न्यू बोल्या, डीसी साहब, मानूं, बोल्या, म्हैस महंगी आवै है, बोल्या, म्हैस तो तेथण भी खटा जाएगी, अर जै को भाई नुहाण बड़ ज्या, बोल्या, उसका के हो?